जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे राधिका दिलीप कुमार चुग। मां जूनियर KG स्टार क्लास में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे सिंधु एजुकेशन सोसाइटीज़ प्री प्राइमरी स्कूल। अॼु मां हिकु पेड़ ॿुधाईंदमि, उनजो नालो आहे वारे तारा। वारे तारा गोल तारा, रोशन तारा चमकीअ वारा, सान तारे निकिरो था, ऊप सदे में पकड़ो था। चिमको चिमको सारी रात, कजे अवांची कहिड़ी बात। रात लंघे वई बाक़ी छा, अभी ॿुधायो वाट इहा। जोत अवांजी जे न हुजे, वाट हरू कर वाट मुंहिंजे। वारे तारा गोल तारा, रोशन तारा चमकीअ वारा, सान तारे निकिरो था,